जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है। आज के वीडियो में हम बताबो कि ममता चंद्राकर के एक बहुत ही जबरदस्त एल्बम, जेकर नाम है का तैं मोहनी डारे, एकर गाना ला आप मन ला कॉलर ट्यून बनाए बर सिखोबो। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला जाना है प्ले स्टोर में। तो प्ले स्टोर में मैं चले जाता हूँ, यहाँ प्ले स्टोर में चले जाता हूँ। वहाँ आप मन ला टाइप करना है जियो सावन और ये एप्लीकेशन ला इंस्टॉल करना है। तो एप्लीकेशन ला सबसे पहले इंस्टॉल करो। तो मैं डाउनलोड कर लेता हूँ सब। देखो, एप्लीकेशन इंस्टॉल हो गए है। अब ओपन के ऑप्शन हमारे पास इनेबल हो गए है। तो ये एप्लीकेशन ला सबसे पहले ओपन कर लेथन। देखो, एप्लीकेशन ओपन होथे, ओपन होते ही एकर इंटरफेस जो है ऐसे ही आथे। यहाँ आप मन ला बोलत हे कि लैंग्वेज सिलेक्ट कर लो करके। तो लैंग्वेज खैर कोई भी एक सिलेक्ट कर लेथन। मैं इंग्लिश सिलेक्ट कर लेता हूँ, यहाँ डन कर देता हूँ। तो यहाँ माई लाइब्रेरी है, यहाँ ब्राउज है, यहाँ सर्च है और यहाँ होम है। तो माई लाइब्रेरी में जाबो तो यहाँ अपन नंबर दिखाही सामने में, और अगर लॉगिन नहीं होही तो लॉगिन कर लो। यहाँ लॉगिन के ऑप्शन अगर होही आपके पास तो मोर पास तो सिर्फ मोर नंबर दिखात हो। ओकर बाद ये होम में चले जाता हूँ। तो आप मन जो वीडियो देखत हो ओकर डिस्क्रिप्शन में एक लिंक है, वो लिंक ला क्लिक करते ही आपके पास गाना सामने में आ जाही। तो गाना ला लाए बर लिंक में क्लिक करो। लिंक में क्लिक करते ही ऐसे इंटरफेस आही। लिंक में जैसे ही क्लिक करबो, ओकर बाद आ जाही जियो सावन या फिर क्रोम के ऑप्शन सिलेक्ट करे बर। तो आप ला सिलेक्ट कर देना है जियो सावन के ऑप्शन ला। ओकर बाद जस्ट वंस या फिर ऑलवेज जो भी हो, तो ये सिलेक्ट कर देता हूँ जियो सावन ला। ओकर बाद देखो संगवारी हो, गाना आ चुके हैं। गाना चले चालू हो गए संगवारी हो। तो मैं कोई भी एक गाना ला आप मन ला कॉलर ट्यून सेट करके दिखा देता हूँ। जैसे कि जोन गाना ला आप मन ला कॉलर ट्यून सेट करना है, वो गाना ला प्ले करो। जैसे कि मोला सेट करना है ये सावन लहराए। देखो संगवारी हो, ये गाना प्ले करके दिखा दूँ। ये बहुत सारा एम गाना है। और आप मन ला जियो ट्यून सेट करना है तो यहाँ सिंपल से तीन डॉट है, ओला क्लिक करना रहिथे। यहाँ ऐड आगे, ऐड ला मैं कट कर देता हूँ, कट कर दूँ। जो गाना है ओकर सामने में ट्रिपल डॉट है, ओला आप ला क्लिक करना है और सेट जियो ट्यून करके यहाँ ऑप्शन देथे। तो देख लो, कोई भी गाना प्ले कर लो। ये जो मैं दिखाता हूँ वहाँ पे। तो देखो संगवारी हो, ये गाना मैं आप मन ला कॉलर ट्यून सेट करके दिखाता हूँ। गाना के बोल है डोंगरी के तीर मा। तो ये डोंगरी के तीर मा गाना सेट करके दिखात हूँ। एकर बगल में तीन ठन बिंदु है, ओला मैं क्लिक कर देता हूँ ऐसे। ओकर बाद ये ऑप्शन खुल जाथे। ओकर बाद सेट जियो ट्यून के जो ऑप्शन है, ये दूसरा नंबर में है। तो ये सेट जियो ट्यून के ऑप्शन ला मैं सिलेक्ट कर देता हूँ। ओकर बाद एमे मोर पास ये ऑप्शन आ जाही। तो यहाँ हम ह अपन गाना जो है सेट होए के बाद कैसे टाइप से बाजही, एला हम ह देख सकथन। तो ये प्ले करके देख लेथों, ये बीच के में। देखो संगवारी हो, ऐसे बाजही मोर कॉलर ट्यून हा। तो यहाँ सेट जियो ट्यून जो लिखा है, ओला मैं हा क्लिक कर देथों। ओकर बाद कॉलर ट्यून हमर सेट हो जाही। तो ये set Jio tune, ringtone greatness, का का लिखा रहिस पता नहीं, आप मन पढ़ लो बने से। Your Jio tune has been sent for your number दिखाथे। देखो संगवारी हो, मैसेज भी आ गए हे, तो मैं मैसेज ला ओपन कर लेथों, का बोलत हे मैसेज में। देखो, "Dear customer, as per your request, your Jio Tunes song has been changed." More mobile number घलोक लिखा हे, जेन ला मैं हा ब्लर कर देथों। धन्यवाद संगवारी हो वीडियो देखे बर।